आपणे सुंदरासी ग्रामवासी भेंडी महाल तांडो घणो आतुलकीती मन प्रेम दछ। तमारे तांडेर माई मारो दुसरो प्रोग्राम छ। गेजे एक सालेरे आंग म तमारात आयो तो। लंगडो वेन आयो तो, काय करतो? पण जर लंगडो वेतो म। कारण वो भगवानेर कृपा छ, लायवाळो ऊचा, आपणे हातेम काई छेनी। सुंदर असो भजन वो हमारो सुधाकरजी महाराज झुमका, हरिभक्त पारायण, लीलाबाई जनुना आतो कार्यक्रम हे। म कोई महान कवि छेनी, महान ज्ञानी छेनी, महान पंडित छेनी, पण तमारो एक बेटा छु, तमारो ज्ञान मारकन छ। वेडे वाकुडे गाईन प्रभु तुझे नाव घेईन, कारण मारे नानक्यासे भजनेला सुरुवात करू छु। अब भजन तो को काई केतो हिंडरोज भिया। हा। अब काय आता अमरीशपुरीर काई काम छ? को बा? अरे अमिताभ बच्चन आये छेनी भ्या। मस्तरनी हात्या। आत्रा जल्दी लुडी। कोनी, कोनी, वो हीरो वेगोच, गोविंदाच कचू, गोविंदा। हा? वो गोविंदा वेगोच, लीलान करिश्मा कपूर करना कचू। काई कळलो? लीला म्हणजे करिश्मा कपूर। हा। सुद्या म्हणजे गोविंदा। वरलारेर? वरलारेर छेनी। माधुरी दीक्षित। माधुरी दीक्षित छे जाऊ। हा। आत्री बुड हिरोनी थोडी छू। कुणस? हैं? कुणस? तो नवीन हिरोनी मालम छे का? कुणस निकळी? विराट कोहलीर तांडरी। आ? विराट कोहलीर तांडरी। ई तो नवीनच लाय बापू तू। तो मालम छे? छिचापर्यंत कळू का हसली देव। मन तो वाटायची सीमा हैदरचा आपकाळेर। अरे हाव रे, वो देशेती डिजाईन भडाऊ। म्हणजे एवढी धुंडी एखादी सचिन वर सारू। कारण हा। सुंदर असो भजन वे। मस्त। अन वो भजन सुरुवात करावं। सेवादास भगवान की। जय। आज के आनंद की। जय। सती सामकी माई की। जय। तपेश्री जेठालाल महाराज की। जय। लोभीवंत महाराज की। जय। गुरुदेव जनार्दन महाराज की। जय। कार्तिक स्वामी भगवान की। जय। देवतुल्य वसंतराव नाईक की। जय। बोलो रे भाई सब संतन की। जय। बोलाऊ भरवसे री माओ बे। आदो, आदो, बासरे वाडी माओ बे। असा आवाज केले असा। अरे हमार गरज सर सर हो। वा, वा, वा। आजो रे हमारो भाव, भाव। तो ना तो हाक मारू पार देवाळी माओ वे। अरे ठिकाणा भजन बोलायची रे। अरे देवी माओ वे। भजन केनी जमेनी राजा। जमेनी, जमेनी। भजन काल एक काळेभूर भिक्यान जमच भला मासूनी। भिक्यानच करणो। हाव। दी कोकडी यायची न एक चकीची ढेबर नाक्या। असो बम काय उसाळा। कोनी रे, गणपती छू, गणपती। हैं? गणपती छू। हाव, बडा उ छोरा मस्त बेटो छन। ओ छोरान कची गणपतीच कच। हाव। गणपती काय तार मार बापे घरेर छकू? छे, वन गणपतीर अर्थच कळो कोनी। टीका मोर्या। हाव। सामळ तोन कुणसो गणपती के जाऊ छु मा। हा। आता ती पहिले ध्यान रखाडो भिया। हा बने। बना रंगेरो अन बना रूपेरो। गणरायान छेनी याडी बापेरो रे। बना रंगेरो बना रूपेरो। हा रूप। हमारे चालू विषय बदल। हा। वो सोमेर पर भजन, वाह भाई वाह। वाह। इसको बोलता है। हानू लकन दोरा येंदूर तो साराच पालोच पाळलो चुरम। पालो? हा बरं। वो पालेम रस कोनी। 51 रुपयारो पारितोषिक। वाह। भाऊ, तमार नाम काई केतम? ये 20 रुपया दिने तो। हा, किरण भाऊ चव्हाण। येंदूर सामुती 21 रुपयारो पारितोषिक। करन बना रंगेरो अन बना रूपेरो। हॅलो। हा। म कोनी को मेरे माया बापो। हा। ये कतेरी कत खपकाव तो म हानू खपकाव नी। हाव नी। अन खपकाव जब पिसा दीजो। हा बरं। हमारो बापू विमलाबाई साहेबराव पवार येंदूर सामुती 101 रुपयारो पारितोषिक। चालू विषय सुरुवात। म कोनी को, मज नाही रंग, मज नाही रूप, वाह। मज नाही माया, मज नाही बाप, मज नाही खाणे पिणे, लेणे देणे भूषणाचे। कोनी? हानू खपकान ये 7-8 मिनिट पेट लावू। कद करू? ए, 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 रे, रे, कद करू? रे, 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 दोन हजार दन रे। थांब रे, तू थांब। लोक पिसा दिनेच। अवे, लोक पिसा दिने उकच, ये पार्वतीचं कच, ये महादेवाचं कच। अन सुतो जको गणपतीचं। मग कतियन खपकारो ध्यान रखावणी। हा बनी। पॉइंट किम दारोच। हा। ऊ को मज नाही रंग, हा। मज नाही रूप, मज नाही माया, मज नाही बाप। वाह। त्या याडी तेल घालीत काय ताळे पात, याडी बापच छेई घेतला। लानी वन बलानी राहता। बाप दकाळणी तो पितरा घाल। वाह। वो भजन करल भिकू महाराज। हा बनी। करा ना। हा। बना रंगेरो अन बना रूपेरो। रूपेरो। ए, जेरी हात न दोन जेरी पग। तुला तयार किदो रे। ई विश्वेरो जग। रोज वोई गरेला धुडेरो। रूपेरो रे। हाव। दिलीप भाऊ मार समज देख। हा। आज तारो एकच नंबर जमच। जमच, जमच। आप जमगो तारो। हा बा। जमावळा लागत हो ना। माळशेलू कंती भेट कोनी वी ती आपली। हा। हमारो बापू श्री रामजी नाईक, तांडेरो नाईक साहेब 51 रुपया, पंजाब भाऊ राठोड, सोसायटी अध्यक्ष 51 रुपयारो पारितोषिक। हा, बाळू भाऊ जाधव, हा, येंदूर सामुती, हा, डीलर, हा, 51 रुपया। करा ना, दास भिका घडी घडी करा तोर ध्यान। हर बिना हरी केरी हलो गोरी पान। तू मान करी नाने मोठेरो। रूपेरो रे। हानू चाले तो कोई आपणे दबारे कोनी। हा। ये वीज काऊ भाण्यावून कतरा ही वीज काऊ करे तर। काई करे तर केरी दाळ खपे नी आता आज। बरोबर छ? हा बा। हा। म्हणजे काई कुचू बापू वात खोट छे बे ना? हा, मोटो लुडो आमेलो छ नी। येन अंगार लगाव भिक्या कचरे। हा। ये अंगारच केती बोलाय कोण, ये तो दीच छ। हा। पाच पाच महाराज येती एक आडकारी आवच मग। एक आडकारी आवच। खर बात। अब काई काई लोक मुजोरी कर जा, मग मुजोरी फुजोरी करू नी। ये चर्चा। बम काय सुच परत। हा। अरे हा बा। हा। डॉक्टर लाभे तुनी, मग डॉक्टर मग वसो छून। दिटो कोनी वसार हातेम घोडी। हा। हा? तरी बी एकीन दबो कोनी। ध्यान रखाड जो। हा। डायलॉग किम दारो, हातेम घोडी। हातेम घोडी। आई ती दी जोडी। हा बा। ये घोडो। हा। हो। हाव नी। आणि घोड्या चढी। हा। पण भिक्यार बातू कत पडी तू? हा, हा। तू दोईन मत झडप, एकच पाकती झडप आप सध्या। ए, मग रुयेरी तास काढूचून तुरी झडपूचू। हाव रे। दोई पाकती मत झडप। लोक पिसा दिनेत राजा। हा। अरे सामळे सारू बेटे तर नींद जागन रे। वा। कारण काही कहू। हा। हा? राम सीतार जोडी छ के शिको मार। वा। करन राम नामेरो बाप छ, मारे तो काई पाप छ। कोना बोरे बेटा शेर रंग छ रे। राम नामेरो बाप छ मारे। हा। हो। भजन किमको भिया शेषराव भाऊ। हा। जाधव 51 रुपया। चालू विषयेन सुरुवात। इको राम सीतार जोडी छ, पण राम रामेरो बाप छ, पण मारे तो काई पाप छ। काई पाप। एवढी के राम रामाचा पिता, हा। लक्ष्मण त्याचा चुलता, तेव्हा सीता त्याची माता, हनुमान भक्त का आला होता? हा बनी। कतेरी कती मत खपका, असो दिव कपडा फाटस तोर। वा। अरे हा बरं। रेद रे आजेर दन। रेद म्हणजे? भिंडीर पंगत छ रेद। केर पंगत छ? भेंडी मालार पंगत छ। ये गामेर नाम काई छ? भेंडी माला। येन काई कच लोक? वंदूर का करो तू वेला? म्हणजे? तू सांभळ, आजेर दन मार सला, वंदून छोड द। कारण कहा? रेद रे। कारण? हा। धीराजी नवो कपडा पेरान, जाणू लाग तुला चरण। धीराजी नवो सवा फेरा। नवो बांधो रे फेरा। हा, भजन दिट्टू केर काको, ढेर आईची नवो सवळा पेरन। हा। ई घेतला काई, ओ जान बाईरांग पावडर लगारो बडा। अरे तारो सत्यानाश तारो। कसेन पावडर? मेकअप कुणू करे, मारी याडी भेन कर। हा। ई तिका मोरिया काई, ओ जान खप खप पावडर लगा। हा। अन हमेन केरो कुणू काई वास माररोच कलागो, मेकअप करू। हा। देखनी काळो भूर भलामा। भलामा देखनी। येरलार दी कोकडी आईच। हा। कतराई पिनगळा मारन काढली, वर निकळरीच कोनी। निकळरी कोनी, निकळ। अरे हा बरं। बकम दनेर बाद आज चिटकीच तार लार वो। हा? काही दनेर बाद आज चिटकीच। कोनी रे, काल परबत 22 तारीखेन मार का गामेन रे। वतई चिटकी ती। वतई चिटकी ती ढेर। असो काय? आपण कोकडीनी कशेन वच का कळणू बडा। हाव नी। मस्त रे नी। हा। आवन ते कतराई पिनगळा मारतू। हा। आतरी तरी रचत बादळणी हो। वा। पण मग येंदून कदरन केना को तो मार पिछो छोड दो मांदियो। तमाती आज बाई मायरकन समाई। हा। जेर नाम गोडंबी। वा। जेर नाम? गोडंबी। तमाती काई आड रोज मारो। हाव नी। करा ना? हा। कोलिया काळो, धोयाती वेली धोरोरा। भिकिया काळो, भलामा काळो। हो। अभी कतराई पावडर लगाय। हा। ठीकच बापू, ये पर रंग बेगड सोबच काई। सोबेनी। अब मग कतराई पावडर लगाय। हा। मन चार बाल बच्चा वेगे भ्या, कनाई पावडर नामी मालम छेई मन। छेनी, छेनी। अरे काळो मनक्या कती गोरो होच काई? हा, वेनी, वे। मेकअप केन करणो? ये बाईऊन। बाईऊन मेकअप करणो। पण केरी विचकी वाचकीऊनी मेकअप जमच काई? कसेन जमी? नी रे। हा। मेकअप करे शिको। भलामा काळो। हा। हो। आकाश? हा। हा, आकाश भाऊ राठोड अंजनी, 51 रुपया। हा, राजाराम देवीदास जाधव कारभारी, येंदूर सामू सुद्धा 51 रुपया। करा ना, देख भला मारो रंग निराळो। कोकडी ना माई का भेळो भलामा। बोलिया। हो। अतरा जल्दीच केदेर छ काई? हमारे चालू विषय बदल। हा, मधुकर हिरामन राठोड 21 रुपया, महादेव किशन राठोड 21 रुपया, सुधाकर तुळशीराम राठोड 21 रुपया, पंजाबराव संध्या, ए बाळा, पंजाबराव गोविंदराव राठोड, कंट्रोल डीलर, 21 रुपया, विनोद तुळशीराम राठोड 21 रुपया, दीपक वासुदेव राठोड 21 रुपया, अंबादास राम जगराम सनीर भावा। बराबर। ई अंबादास आबाराव जगराम राठोड 21 रुपया। आबाराव रामराव राठोड पोलीस, हा, 21 रुपया। संदीप सावंतराव, हा, सावतराम राठोड 21 रुपया। राम अंबादास राठोड 21 रुपया। रामधन दलू राठोड, अनाड़ी छु बापू, मन लकणो छेनी। तरी पण वो डोकरार कृपा छ, म का कूचू तमेन, हार यूट्यूब हमार दिलू भ्या तर मालम छ यूट्यूब वाळेन। हा। एक मार नेम छ, एक बीड़ी फूको की भजन बको। वाह। हावनी। हावर, ऊच मार पेन खर। वाह। काई केरी लान कती खपकाते हिंडच बडा। लोकूर भजन डायरीम छ, महाराजेर भजन बीडीम छ। हा? हावनी, लोकूर भजन डायरीम छ। मरमणा मारी याडी सुवाडी रे। बना बापेरो दर काडी रे। मरमणा मारी याडी वेती सुवाडी रे। हा। ए बना बापेरो दर काडी रे। हा। अबला तार सीता कच्च जगो। हा। रात भरेम धूण। वाह। पॉइंट ध्यान रखाडो ब्या, सूचक तम छो नी। हावनी। मारवणा मार याडी वेती सुवाडी, पण बना बापेर बेटा काढीस। शाबास। कच्च तारो राम, कच्च तार सीता, वतराज कोनी। हा। मार याडी आंग भिका व्यातो पेटेती। बीच बीच कावणी भोग मांगा जेटेती। बंद कर रे। म भजन कतेरी कत जाय दुनी बाबा। हावरा। मारवणा मार याडी वेती पेटेती। वाह। बरोबर? हा। पण ही घेतली काई भोग जेटेती मांगरीच। वाह। सोबत काई येनुन ये धंदा। कसेन सोबी? बाई कुणास? हा। का लीलाबाईन केरो, संगीताबाईन? कोनी, कोनी। ही नव्हे। हा, हा। येन तो कत आध्यात्मिक केरो पारकी छू म। हा। वतराज कोनी? हा। ए वो तेरी बात मा धोला ओ तेरे धीरे। हमार वाला याडी मारी वेती सुवाडी हो। हा। ये भजन सवार छुटे द। हा। देख हमार दिलू भ्या। हा। वर यूट्यूब गद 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 करत। खर बात। ई घेतला कॅमेटी करू कुरान लोकून गुंगावची काई। हा। तार कॅमेटी आज। हा। ए हे जानी निवर। ओवडीच र तू। ओवडीच र जमेनी आत। आत कसेन जमी? भजन भजनेती भजन मरीचा। हावनी। एक सपारी अडकिता फोडस। वाह। मारा ध्यान कोनी। भजन असे व्हायचे। वाह। आजेर भजन सवार नाळो। बस। नेहमी भजन वोच बोल रे। नेहमी वात वोच, नेहमी वोच जोक। येरो खेळ असोच। आजेर भजन सवार छेनी। शिको मार दे भ्या। वो भजन आहे तुझी मग। खेळ खास। वतराज कोनी? बना बापे। आयो एकलो, आयो एकलो। वही छोरारो रंग रूप देखलो। बना साकेरी मत चलारो तू गाडी रे। याडी रेती सुवाडी हो। बना बापेरो रू। हा। एकलो आयचू। हावनी। पण मार याडी सुवाडी रे, भिक्यान दूध फुटोच मेरे माया बापो। शाबास। मार याडी सुवाडी रे। हा। म तो बाळ रू। हावनी। मन दूध फुटोच। अन मन दूध फुटेर नंतर देखेस, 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 भेंडी कची अन भेंडी। अहो। भेंडी, लिंडीच पाडजात भेंडी। काई पाडच? लिंडी, लिंडी। ले जनियात। आप देखला नी? आज मग देखला महाराज, आज काही का केरो छु म? हा। याडी तो मार सुवाडी छ। अन भिक्यान दूध छ। दूध मन फुटोच। लाव एखादी बकेट। खरं? पण असलो महाराज येन। का केरो छु म? हा। महाराज कच राम सीतार जोडी छ। ने ताना बाल बच्चा तरी लाव। ताना बाल बच्चा? लाव मग महाराजेन परादा। हा, सुभाष भाऊ राठोड। हा, 51 रुपया, हमारे भाई साहब होती चालू विषय ना सुरुवात करा ना। मन दूध फुटो। हा। पण मन बाल बच्चा छेनी। छेनी, छेनी। चाल बाल बच्चाला न मार दूध परा। वाह। बापेर बेटा ज्ञानी भजन्या विसनी, हानू पॉइंट, हानू बंब काऊन छू म। ए, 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 ए। थोबाड वासिया, घर जान मरो, गोदडी ओढन सो। अरे हा बरं, लोकून कशान चुत्या बणा रे होता। ज्ञान काही सोपंच काही? हा? हा। ए भिक्कू, मार बात सांभळ। बालबच्चा केन विय? नरे कंती नारी कंती बालबच्चा विय। वा। नपुसक कंती कतेती आय? हा? न पुसकेन बाल बच्चा कधी। ए, वेंडो कावर का वापेती जाव तयार करच। आत्रा कुलार रेगो तू। सदारलं। न पुसकेन कु विय रे। अरे? वो बाल बच्चा लाय नी, तारकन दूध पराय नी। वन कावर का कच म को। हा बा। कावर का? कच। वन कावर का कच, म कावर का छु। वा। मन दूध छ। वा। पण बाल बच्चा जणा रात भरे। एक तो तू बाई व, तो माटी व, ई तो मार धणी व, ई तो मार तांडरी तरी व। शाबाश। वाह। इसको बोलता है। शेर। इसको बोलता है टाइगर। भिया कतेरी कत खपकावणी रे मग। टाइगर। काहीतरी पण। हा। म मनक्या छु, मन तांडरी बणा। हा। तू मर्द व। ढेर म मनक्या छु। कोणची पाकती माझो? पण किम जारो जको ध्यान रखाड भजन। वा, वा। गोकुळ भाऊ जाधव, रेवाळो भेंडी माला, 51 रुपयारो पारितोषिक, ब्यावी शेलाच। हा। येम आपोआप कलर आये काई? देखो म कतेन खपकारो जको। वा। ई धोळो र, हा बा। येन पट्टी लगाया कोर। वा। कलर केर? कंपनीर छ? हा बा। छेनी। छेनी, छेनी। ई कलर? हा। कोईतरी भेळो छ। हा बने। कलर भेळो छ, आता भेळो छ, रंग भेळो छ, आता भेळो छ। आओ, रंग भेळो छ। आत मेलो छ। हो, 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 हो। कलर भेळो छ, ओ, आता मेलो छ। वा, वा। मनक्यार सास्या एक छ। खर बात। काई बापू? हा। पण फरक केम पाडो? भांगेम। वा। केम फरक छ? भांगेम। सास्या एक छ रे। वा। पण भांगेम कलर, भांगेम फरक छ। हा। कलर भेळो छ, आता भेळो छ। ए, काई तारो रूप निराळो, केली गोरी कळो। वा, वा। बोल रे। ए, सद्गुरुरो बीज पाळो, बोलत संता मळो। वा, वा। हाल। ओरो मेलो छ। हो, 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 हो। काको भिया म। हॅलो। विलास उदयसिंग जाधव, येनो सुपुत्र शरद विलास जाधव, रेवाळो औरंगाबाद, येनु सामुती 101 रुपया मान मळे। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। का केरो छु भिया म? हा। सुधाकर महाराज पॉइंट को। को, को। बाई मन पॉइंट ही कोनी मेलगी। हा। पण तरी वोच पातेन जारो छु म। वा। ऊ बोलीच कोनी। तरी भजन किम खपकारो जको ध्यान रखाडो। हा। ई राय जब तो धणी तरी व। हा। ई तो मार तांडरी तरी व। मनक्या तांडरी धणी कुकरन करीस तू, बाई धुंड। भजन कररो छी काई? मनक्या तांडरी धणी कुकरन करीस तू? हा? तूही मनक्या न ऊही मनक्या। दोई झणक्या होतो काय? भजन किम जारो जको ध्यान रखा। करन कलर भेळो छ। हो, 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 हो। अतुल भाऊ फुलसिंग चव्हाण, शिक्षक, येतू सामुती 51 रुपया। मन टायमिंग केस रे सुभाष भिया। हा, काई जे बिंदास चालत तू। का केरो छु म? गारपीट चालू, नेमकाच गारपीट पडीच। हा? बारीक तुरी सरीकी गार पडरीच आब। अशी अशी पडेर तो रेगीच बामगोळा। आजी रेगीच। रेगीच, रेगीच, बाकीच। म्हणजे गार केरकंती पडत, देख कतेन खपकारो जाऊ। हा। गार कतेती पडत? कतेती पडत? ए, ढगाळ म छु। हा। ए, गार पाडेवाळो। आकाश म छु का आकाश? हा, पण आकाशेम ढगाळ म छु नी? हा बा। गार लेन आयच। वो माई ढगाळ तयार वजनात गार पडिय। हा बनी। आबेर गारपीट फारपीट वेईनी। वेईनी, वेईनी। हा बा। हांगोळी काई करेनी, आधी धुंदाडी काई करेनी। करा ना, कलर भेळो छ। जीवात मारो लगाल नातो, बोलत काचा हित। नाशिवंतेती नातो जोडा, नी तो किया भूत। हा, भारी नखराळो छ। हो, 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 हो। जो जाणी ते भगवंत। हा। हा। नी तो याला मनुष्य म्हणावया भूत। वा। जो एर माई जाण लिदो। येन भगवान जाण लिदो, वो मनक्या वेगो। अब मनक, तू हवाल को की बाई मनक्या तांडरी वेनी काई भा। मनक्या कशन तांडरी वेर? आत्मप्रचिती देखो छी। मन 40-45 साल वेगे अबे लोक। भेंजाद मार याडी भेन बेटी छ। हा। मनक्या मा आत्मा छ न, येंदुम काई आत्मीच काई? वंदुम आत्माच। बस किम खपकारो छी तू? पण वंदुन लांबे लटा तोन छेनी, तू का कतरा मेलो छी? ये याडी ती मोटेर मारकन। अब। पण मन नावी केना को भारी वेरेच के लागो। बेन मुझे बरं। तोन मुच छ न वंदुन छेई चानी? कर, काई छ? तोन मुच छ वंदुन का छेई? दगा एखादी बाईन मुच, लीला बाईन देख मुच छ काई? आवाज महाराज आयो। या असं का म्हणून करत आहे रे भाऊ, सोड पकड। संगीतार मुंडे साम देख मुच छ काई? का केरो छु म? करा ना। ए, सुधाकर मुंडे साम देख मुच छ काई? अरे वनस तो पुछरो छु म रे। मर्द छी भडा। करा ना। मुचे रे काढ मुचे। अरे। ई काई सापडा सूप टाक माय दीड पैसा हुड तुला। ताती वाया करे नाय रे आजू। ताती वाया करे। अरे कत धास गो। वो मेकअप करू दाब जान। वाया लगार छ, मेकअप करेन गो छु। लारा, का केरो छु म? मस्त रे। हा। दादा कोंडक्या नाही मत कर। वा। आली अंगावर तर घेतली शिंगावर। हा। वसो मत जमा, काहीतरी पण। हा बनी। बरोबर? हा। ये गामे मा आयो म। वो गेटेर परती सात आठ लोक भळे मन। हा। वो केरे। हा बनी। महाराज, 2 सालेर कला हमार तांडे मा एक साल आयो तो कला लंगडो। हा। अब कान टाइट छी कलागो। वाह। पण हमार गामे मा कलागो, दी बाई घणी कुचर छ, ये रेरीच कोनी कलागो। दी बाई। हा बरं? हा बनी। दी बाई अतरी कुचर छ। हा। आणि ये केरी बापेन रेरी कोनी। हा। अब येंदुर केरी तरी घर छोड। खरवाच। दी बाई कुणसी छ? कुणसी छ? करा ना? हा। बाई बाई माई रंग तारो एक छ, ओमा फरक छे। बाई बाई रो रंग रूप एक छ, ओमा फरक छे रे। बाई बाई रंग तारो रूप छ, ओमा फरक छे। बाई बाई रंग रूप छ, ओमा फरक छे। हा। म काई लीलाबाईन संगीतान तोरी केरो छु। हा, हा। पण दी बाई कुणसी? वोडी पाकतीच मत फेर तू। का केरो छु भ्याव म? तार हुड्या। प्रवृत्ती आणि निवृत्ती। वा। एंद्रू जोड लगा। हा। वो वसेज नी जेरकन वसेर वतत वसच। वा, वा। बाई बाई माई रूपेरो एक छ। बाई बाई प्रवृत्ती ती मनक्या प्रपंचम फसस। हा। निवृत्ती ती निराकार भोगच। वा। सांभळ रे आबराय भानिया। वा, वा, वा। वन केरो छु म तार तांडरी बनू छु करन। केन? निराकारेम तांडरीच मनक्या। तू? ज्ञान आवच कत तोन। बका भिंडली माझी जास्त। सुध्यान आवच ज्ञान हो, सुध्यान। करन केरो छु म? वा। म निराकारेम बाई रू। वा। अन बाई रू मनक्या आप सुधाकर महाराजन पूछो। तू बाई वेत्तो? हा। तोन मुच कु काई फुटी? म आंगड्यार काळेम एक केरी तरी बाई रू। तू? हा। मालकाई कर मेलो। अन म मालकेवाळो रू। वा। भेन तू बाई ती बाया किदो, तू मालक, वोर मालक छी, वोर बाई छी। मनक्या छु। वोर? मनक्या छु। भेन तापर काई शिकवच वरो? केरो? बाई रो। मापर? हा। मापर शिको मिको कशेर काईच? कडेन कण दोरी। कडेन कण दोरी जमा शिको। ई छेनी वेंडो। हा। आजी ध्यान कर। हा। करा ना। तारे कन्याती बाई ना ठीको छ रे, मनक्यारो कत कत उको छ रे। तारे कन्याती याडी ना ठीको। हा। केन ठीको छ? बाई ना। भेन तार भांगेम बाई कुकु भरी तू भरो। कोनी? काई बापू कत खपकारो छु म? हा। हानु बमकाव छु म सुदिया। हा। वारे धसकड सुदिया। हा। अरे हाव ढेंबर नाक्यार साशाई बरोबर छी साळेर। छेनी, छेनी। अन लार जारो छ ना असो दिऊ कस काई देवाळो छी तू? काई करच? मस्त रे भडा। हा। ई पावत भरेर कंबडी पण भारी मोठ दमडी छी। वा, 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 वा। तार कनेती बाई ना ठीको छ रे, सुदियारो कत कत उगो। अरे। आवडा महादेवेर हुको। हा। महादेवेर हुको। वा। पार्वती वन मनाई। मनाई, मनाई। भांगेम कुकु भरूच पण जोडवाज घाले तुनी। शाबास। तार सुद्या ये पैंडे माताणी मन केस। हा। भांगेम कुकु भरे दुचू। पण जोडवा घाले। पण जोडवा घाले दुनी। भर मारे भांगे बाई कुकु रो रूपा। ए या। जोडी दारू भजने माय, हा जोरे मारो। अरे, ठिकाणा गायन सदा बुद्धिया, दे रे लो बालो। हा। आथरी मांगणी समेना मांगू दे हो। अब दूसरे फेरेती भजन को कसो वारे मारो। आवाज आओ। आओ। होई बी सेवा तमार चरणी अर्पण करू छु। मारे आधे घंटारे कार्यक्रम विराम करू। जय सेवालाल, जय लोबालाल, जय नाईक साहेब, जय गोर बंजारा।